बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इक़्तरब लिन्नासि हिसाबुहुम वहुम फ़ी गफ़लतिन मुअरिदून। मा यअतीहिम मिन ज़िक्रिन मिन रब्बिहिम मुहदसिन इल्ला इस्तमऊहु वहुम यलअबून। लाहियतन क़ुलूबुहुम व असर्रुन नजवल्लज़ीना ज़लमू हल हाज़ा इल्ला बशरुम मिस्लुकुम अफ़तअतून अस्सिहर व अंतुम तुबसिरून। क़ाल रब्बी यअलमुल क़ौल फ़िस्समाइ वल अर्दि व हुवस्समीउल अलीम। बल क़ालू अदगासु अहलामिन बल इफ्तराहु बल हुव शाइर फलयअतिना बिआयतिन कमा उरसिलल अव्वलून। मा आमनत क़ब्लहुम मिन क़र्यतिन अहलकनाहा फ़हुम युमिनून। वमा अरसलना क़ब्लक इल्ला रिजालन नूही इलैहिम फ़स्अलू अहलज़ ज़िक्रि इन कुन्तुम ला तअलमून। वमा जअलनाहुम जसदन ला यअकुलून अत्तआम वमा कानू खालिदीन। सुम्मा सदक़नाहुमुल वअद फ़अंजयनाहुम वमन नशाअ व अहलकनल मुस्रिफ़ीन। लक़द अंज़लना इलैकुम किताबन फ़ीहि ज़िक्रुकुम अफ़ला तअक़िलून। व कम क़समना मिन क़र्यतिन कानत ज़ालिमतन व अंशअना बअदहा क़ौमन आख़रीन। फ़लम्मा अहस्सू बअसना इज़ा हुम मिनहा यरकुदून। ला तरकुदू वरजिऊ इला मा उतरिफ़्तुम फ़ीहि व मसाकिनिकुम लअल्लकुम तुसअलून। क़ालू या वैलना इन्ना कुन्ना ज़ालिमीन। फ़मा ज़ालत तिल्क दअवाहुम हत्ता जअलनाहुम हसीदन ख़ामिदीन। वमा ख़लक़नस समाअ वल अर्द वमा बैनहुमा लाइबीन। लौ अरदना अन नत्तख़िज़ लहवन लत्तख़ज़नाहु मिन लदुन्ना इन कुन्ना फ़ाइलीन। बल नक़ज़िफ़ु बिल हक़्क़ि अलल बातिल फ़यदमग़ू फ़इज़ा हुव ज़ाहिक़ वलकुमुल वैलु मिम्मा तसिफ़ून। वलहु मन फ़िस समावाति वल अर्दि वमन इंदहु ला यस्तकबिरून अन इबादतिही वला यस्तहसिरून। युसब्बिहूनल लैल वन्नहार ला यफ़्तुरून। अम इत्तख़ज़ू आलिहतम मिनल अर्दि हुम युनशिरून। लौ कान फ़ीहिमा आलिहतुन इल्लल्लाहु लफ़सदता फ़सुब्हानल्लाहि रब्बिल अर्शि अम्मा यसिफ़ून। ला युसअलु अम्मा यफ़अलु व हुम युसअलून। अम इत्तख़ज़ू मिन दूनिही आलिह क़ुल हातू बुरहानकुम हाज़ा ज़िक्रुम मन मअय व ज़िक्रु मन क़ब्ली बल अक्सरुहुम ला यअलमूनल हक़्क़ फ़हुम मुअरिदून। वमा अरसलना मिन क़ब्लिक मिन रसूलिन इल्ला नूही इलैहि अन्नहु ला इलाहा इल्ला अना फ़अ्बुदून। वक़ालू इत्तख़ज़र रहमानु वलदन सुब्हानहु बल इबादुम मुकरमून। ला यस्बिक़ूनहु बिल क़ौलि व हुम बिअम्रिही यअमलून। यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम व ला यशफ़ऊन इल्ला लिमन इर्तदा व हुम मिन ख़शियतिही मुश्फ़िक़ून। व मन यक़ुल मिनहुम इन्नी इलाहुम मिन दूनिही फ़ज़ालिका नज्ज़ी जहन्नम कज़ालिका नज्ज़ि ज़ालिमीन। अवलम यरल्लज़ीना कफ़रू अन्नस समावाति वल अर्द कानता रत्क़न फ़फ़तक़नाहुमा वजअलना मिनल माइ कुल्ल शैइन हय्यिन अफ़ला युमिनून। वजअलना फ़िल अर्दि रवासिया तमीद बिहिम वजअलना फ़ीहा फ़िजाजन सुबुलन लअल्लहुम यहतदून। वजअलना अस्समाअ सक़फ़न महफ़ूज़न व हुम अन आयातिहा मुअरिदून। वहुवल्लज़ी ख़लक़ल लैल वन्नहार वश्शम्स वल क़मर कुल्लुन फ़ी फ़लकिन यस्बहून। वमा जअलना लिबशरिन मिन क़ब्लिकल ख़ुल्द अफ़इन मित्ता फ़हुमुल ख़ालिदून। कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत
वनब्लूकुम बिश्शर्रि वल खैरि फितना व इलैना तुरजऊन वइज़ा रआकल्लज़ीन कफ़रू यत्तख़िज़ूनका इल्ला हुज़ुवा अहाज़ल्लज़ी यज़्कुरु आलिहतकुम व हुम बिज़िक्रिर्रहमानि हुम काफ़िरून खुलिक़ल इंसानु मिन अजल सउरीकुम आयाती फला तस्तअजिलून वयक़ूलून मता हाज़ल वअदु इन कुन्तुम सादिक़ीन लौ यअलमुल्लज़ीन कफ़रू हीन ला यकुफ़्फ़ून अन वुजूहिहिमुन नार वला अन ज़ुहूरिहिम वला हुम युनसरून बल तअतीहिम बग़ततन फ़तबहतहुम फला यस्ततीऊन रद्दहा वला हुम युनज़रून वलक़द इस्तुहज़िय बिरुसुलिम मिन क़ब्लिक फ़हाक़ बिल्लज़ीन सख़िरू मिनहुम मा कानू बिही यस्तहज़िऊन क़ुल मन यक्लउकुम बिल्लैलि वन्नहारि मिनर्रहमानि बल हुम अन ज़िक्रि रब्बिहिम मुअरिदून अम लहुम आलिहतुन तमनअहुम मिन दूनिना ला यस्ततीऊन नस्रा अनफुसिहिम वला हुम मिन्ना युस्हबून बल मत्तअना हाउलाइ व आबाअहुम हत्ता ताल अलैहिमुल उम्रु अफला यरौना अन्ना नातिल अर्द ननकुसुहा मिन तुराफिहा अफहुमुल गालिबून कुल इन्नमा उन्ज़िरुकुम बिलवह्यि वला यस्मउ सुम्मुद्दुआ इज़ा मा युनज़रून वलइन मस्सतहुम नफ़हतुम मिन अज़ाबि रब्बिक लयक़ूलुन्ना या वैलना इन्ना कुन्ना ज़ालिमीन वनदअुल मवाज़ीनल क़िस्ता लियौमिल क़ियामति फला तुज़लमु नफ़्सुन शैय्या वइन कान मिस्काल हब्बतिन मिन खर्दलिन अतैना बिहा वकफ़ा बिना हासिबीन वलक़द आतैना मूसा व हारूनल फ़ुरक़ान व दियाअन व ज़िक्रन लिल मुत्तक़ीन अल्लज़ीना यख़शौना रब्बहुम बिल ग़ैबि व हुम मिनस्साअति मुश्फ़िक़ून व हाज़ा ज़िक्रुन मुबारकुन अंज़लनाहु अफ़अंतुम लहु मुनकिरून वलक़द आतैना इब्राहीम रुश्दहु मिन क़ब्लु व कुन्ना बिही आलिमीन इज़ क़ाल लिअबीहि व क़ौमिहि मा हाज़िहि तमासीलु अल्लती अंतुम लहा आकिफ़ून क़ालू वजदना आबाअना लहा आबिदीन क़ाल लक़द कुन्तुम अंतुम आबाउकुम फ़ी दलालिम मुबीन क़ालू वजिअतना बिलहक़्क़ि अम अंत मिनल लाइबीन क़ाल बल रब्बुकुम रब्बुस समावाति वल अर्दि अल्लज़ी फ़तरहुन्ना व अना अला ज़ालिकुम मिनश शाहिदीन वतल्लाहि लअकीदन्ना असनामकुम बअद अन तुवल्लू मुदबिरीन फजअलहुम जुज़ाज़न इल्ला कबीरन लअल्लहुम इलैहि यरजिऊन क़ालू मन फ़अल हाज़ा बिआलिहतिना इन्नहु लमिनज़ ज़ालिमीन क़ालू समिअना फ़तन यज़कुरुहुम युक़ालु लहु इब्राहीम क़ालू फ़अतू बिही अला अअयुनिन नासि लअल्लहुम यशहदून क़ालू अअंत फ़अलत हाज़ा बिआलिहतिना या इब्राहीम क़ाल बल फ़अलहु कबीरुहुम हाज़ा फ़स्अलूहुम इन कानू यंतिक़ून फ़रजऊ इला अनफुसिहिम फ़क़ालू इन्नकुम अंतुमुज़ ज़ालिमून सुम्मा नुकिसू अला रुऊसिहिम लक़द अलिमत मा हाउलाइ यंतिक़ून क़ालू अफ़तअबुदून मिन दूनिल्लाहि मा ला यनफ़उकुम शय्यन वला यदुर्रुकुम उफ़्फ़िल लकुम वलिमा तअबुदून मिन दूनिल्लाहि अफ़ला तअक़िलून क़ालू हर्रिक़ू वंसुरू आलिहतकुम इन कुन्तुम फ़ाइलीन क़ुलना या नारु कूनी बर्दन व सलामन अला इब्राहीम व अरादू बिही कैदन फ़जअलनाहुमुल अख़सरीन वनज्जयना वलूतन इलल अर्दि अल्लती बारकना फ़ीहा लिल आलमीन ववहबना लहु इसहाक़ व याक़ूब नाफ़िला व कुल्लन जअलना सालिहीन वजअलनाहुम अइम्मतन यहदून बिअमरिना व औहयना इलैहिम फ़िअलल खैराति व इक़ामस सलाति व ईताअज़ ज़काति व कानू लना आबिदीन वलूतन आतैनाहु हुक्मन व इल्मन व नज्जयनाहु मिनल क़र्यति अल्लती कानत तअमलुल ख़बाइस इन्नहुम कानू क़ौम सौइन फ़ासिक़ीन व अदख़लनाहु फ़ी रहमतिना इन्नहु मिनस सालिहीन व नूहन इज़ नादा मिन क़ब्लु फ़स्तजबना लहु फ़नज्जयनाहु व अहलहु मिनल कर्बिल अज़ीम व नसरनाहु मिनल क़ौमिल लज़ीना कज़्ज़बू बिआयातिना इन्नहुम कानू क़ौम सौइन फ़अग़रक़नाहुम अजमईन
वदाऊद व सुलैमान इज़ यहकुमान फिल हर्थ इज़ नफ़शत फ़ीहि ग़नमुल क़ौमि व कुन्ना लिहुक्मिहिम शाहिदीन फ़फ़हमनाहा सुलैमान व कुल्लन आतैना हुक्मन व इल्मन व सख़्ख़रना मअ दाऊदल जिबाल युसब्बिहन वत्तैर व कुन्ना फ़ाइलीन वअल्लमनाहु सनअत लबूसिन लकुम लितुहसिनकुम मिन बासिकुम फहल अंतुम शाकिरून वलिसुलैमान अर्रिह आसिफ़तन तजरी बिअमरिहि इलल अर्दि allती बारकना फ़ीहा व कुन्ना बिकुल्लि शैइन आलिमीन व मिनश्शयातीन मन यग़ूसून लहु व यअमलून अमलन दून ज़ालिक व कुन्ना लहुम हाफ़िज़ीन व अय्यूब इज़ नादा रब्बहु अन्नी मस्सनिय अद्दुर्रु व अंत अर्हमुर राहिमीन फ़ास्तजबना लहु फ़कशफ़ना मा बिही मिन दुर्रिन व आतैनाहु अहलहु व मिस्लहुम मअहुम रहमतम मिन इंदिना व ज़िक्रा लिल आबिदीन व इस्माईल व इद्रीस व ज़ल किफ़्लि कुल्लुम मिनस्साबिरीन व अदख़लनाहुम फ़ी रहमतिना इन्नहुम मिनस्सालिहीन व ज़न्नून इज़ ज़हाब मुग़ादिबन फ़ज़न्ना अल्लन नक़दिर अलैहि फ़नादा फ़िज़्ज़ुलुमाति अल्ला इलाहा इल्ला अंत सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन फ़स्तजबना लहु फ़नज्जयनाहु मिनल ग़म्मि व कज़ालिका नुंजिल मुमिनीन वज़करिया इज़ नादा रब्बहु रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अंत खैरुल वारिसीन फ़स्तजबना लहु व वहबना लहु यहया व असलाना लहु ज़ौजहु इन्नहुम कानू युसारिऊना फ़िल खैराति व यदऊनना रग़बन व रहबा व कानू लना ख़ाशिईन वल्लती अहसनत फ़रजहा फ़नफ़ख़ना फ़ीहा मिन रूहिना वजअलनाहा वबनाहा आयतन लिल आलमीन इन्ना हाज़िहि उम्मतुकुम उम्मतन वाहिदतन व अना रब्बुकुम फ़अबुदून व तक़त्तअू अमरहुम बैनहुम कुल्लुन इलैना राजिऊन फ़मन यअमल मिनस्सालिहाति व हुव मुमिनुन फ़ला कुफ़्रान लिसअय्यिहि व इन्न लहु कातिबून व हरामुन अला क़र्यतिन अहलकनाहा अन्नहुम ला यरजिऊन हत्ता इज़ा फ़ुतिहत यअजूज व माजूज व हुम मिन कुल्लि हदबिन यंसिलून वक़्तरबल वअदुल हक़्क़ु फ़इज़ा हिय शाख़िज़तुन अबसारुल लज़ीना कफ़रू या वैलना क़द कुन्ना फ़ी ग़फ़लतिन मिन हाज़ा बल कुन्ना ज़ालिमीन इन्नकुम व मा तअबुदून मिन दूनिल्लाहि हसबु जहन्नम अंतुम लहा वारिदून लौ कान हाउलाइ आलिहतम मा वरदूहा व कुल्लुन फ़ीहा ख़ालिदून लहुम फ़ीहा ज़फ़ीरुन व हुम फ़ीहा ला यस्मऊन इन्नल्लज़ीना सबक़त लहुम मिनल हुस्ना उलाइका अन्हा मुबअदून ला यस्मऊन फ़सीसाहा व हुम फ़ीमा इश्तहत अन्फुसुहुम ख़ालिदून ला यहज़ुनुहुमुल फ़ज़अुल अकबर व ततलक़ाहुमुल मलाइकतु हाज़ा यौमुकुम अल्लज़ी कुन्तुम तुअदून यौम नत्विस समाअ कतय्यिस सिजिल्लि लिल कुतुबि कमा बदाना अव्वल ख़ल्क़िन नुईदुहु वअदन अलैना इन्ना कुन्ना फ़ाइलीन वलक़द कतबना फ़िज़ ज़बूरि मिन बअदि ज़िक्रि अन्नल अर्ज़ यरिसुहा इबादियस सालिहून इन्न फ़ी हाज़ा लबलाग़न लिक़ौमिन आबिदीन वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन क़ुल इन्नमा यूहिया इलय्या अन्नमा इलाहुकुम इलाहुन वाहिद फ़हल अंतुम मुस्लिमून फ़इन तवल्लव फ़क़ुल आज़नतुकुम अला सवाइम व इन अदरिय क़रीबुन अम बईदुम मा तुअदून इन्नहु यअलमुल जहरा मिनल क़ौलि व यअलमु मा तक्तुमून व इन अदरी लअल्लहु फ़ितनतुल लकुम व मताउन इला हीन क़ाल रब्बि इहकुम बिल हक़्क़ि व रब्बुनर रहमानुल मुस्तआनु अला मा तसिफ़ून। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम या अय्युहन्नासु इत्तक़ू रब्बकुम इन्ना ज़लज़लतस साअति शैउन अज़ीम यौम तरौनहा तज़हलु कुल्लु मुर्दियतिन अम्मा अर्दत व तदउ कुल्लु ज़ाति हम्लिन हम्लहा व तरन्नासु सुकारा व मा हुम बिसुकारा वलाकिन्न अज़ाबल्लाहि शदीद व मिनन्नासि मन युजादिलु फ़िल्लाहि बिग़ैरि इल्मिन व यत्तबिउ कुल्ला शैतानिन मरीद कुतिब अलैहि अन्नहु मन तवल्लाहु फ़अन्नहु युदिल्लुहु व यहदी इला अज़ाबिस सईर
يا أيها الناس إن كنتم في ريب من البعث فإنا خلقناكم من تراب ثم من نطفة ثم من علقة ثم من مضغة مخلقة وغير مخلقة لنبين لكم ونقر في الأرحام ما نشاء إلى أجل مسمى ثم نخرجكم طفلا ثم لتبلغوا أشدكم ومنكم من يتوفى ومنكم من يرد إلى أرض الأمور لكي لا يعلم من بعد علم شيئا وترى الأرض حامدة فإذا أنزلنا عليها الماء اهتزت وربت وانبتت من كل زوج بهيج ذلك بأن الله هو الحق وأنه يحيي الموتى وأنه على كل شيء قدير وأن الساعة آتية لا ريب فيها وأن الله يبعث من في القبور ومن الناس من يجادل في الله بغير علم ولا هدى ولا كتاب منير ثاني عطفه ليضل عن سبيل الله له في الدنيا خزي ونذيقه يوم القيامة عذاب الحريق ذلك ما قدمت يداك وأن الله ليس بظلام للعبيد ومن الناس من يعبد الله على حرف فإن أصابه خير اطمأن به وإن أصابته فتنة انقلب على وجهه خسر الدنيا والآخرة ذلك هو الخسران المبين يدعو من دون الله ما لا يضره وما لا ينفعه ذلك هو الضلال البين يدعو لمن ضره أقرب من نفعه لبئس المولى ولبئس العشير إن الله يدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار إن الله يفعل ما يريد من كان يظن أن لن ينصره الله في الدنيا والآخرة فليمدد بسبب إلى السماء ثم ليقطع فلينظر هل يذهبن كيده ما يغيظ وكذلك أنزلناه آيات بينات وأن الله يهدي من يريد إن الذين آمنوا والذين هادوا والسابئين والنصارى والمجوس والذين أشركوا إن الله يفصل بينهم يوم القيامة إن الله على كل شيء شهيد ألم تر أن الله يسجد له من في السماوات ومن في الأرض والشمس والقمر والنجوم والجبال والشجر والدواب وكثير من الناس وكثير حق عليه العذاب ومن يهن الله فما له من مكرم إن الله يفعل ما يشاء هذان خصمان اختصموا في ربهم فالذين كفروا قطعت لهم ثياب من نار يصب من فوق رؤوسهم الحميم يسحر به ما في بطون والجلود ولهم مقامع من حديد كلما أرادوا أن يخرجوا منها من غم أعيدوا بها وذوقوا عذاب الحريق إن الله يدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار يحلون فيها من أساور من ذهب ولؤلؤا ولباسهم فيها حرير وهدوا إلى الطيب من القول وهدوا إلى صراط الحميد إن الذين كفروا ويصدون عن سبيل الله والمسجد الحرام الذي جعلناه للناس سواء العاقبة فيه والبعد ومن يرد فيه بإلحاد بظلم نذقه من عذاب أليم وإذ بوأنا لإبراهيم مكان البيت ألا تشرك بي شيئا والطاهر بيتي للطائفين والقائمين والركع السجود وأذن في الناس بالحج يأتوك رجالا وعلى كل ضامر يأتون من كل فج عميق ليشهدوا منافع لهم ويذكروا اسم الله في أيام معلومات على ما رزقهم من بهيمة الأنعام فكلوا منها وأطعموا البائس الفقير ثم ليقضوا تفثهم بل يوفوا نذورهم بل يطوفوا بالبيت العتيق ذلك ومن يعظم حرمات الله فهو خير له عند ربه وأحلت لكم الأنعام إلا ما يتلى عليكم فاجتنبوا الرجس من الأوثان واجتنبوا قول الزور ونفاء لله غير مشركين به ومن يشرك بالله فكأنما خر من السماء فتخطفه الطير وطاب به في مكان سيء ذلك ومن يعظم الشعائر الله فإن من تقوى القلوب لكم فيها منافع إلى أجل مسمى ثم محلها إلى البيت العتيق
वलिकुल्ल उम्मतिन जअलना मनसकन लियज़कुरु इस्मल्लाहि अला मा रज़क़हुम मिन बहीमतिल अनआम फइलाहुकुम इलाहुन वाहिदुन फलहु अस्लिमू वबश्शिरिल मुख़बितीन अल्लज़ीना इज़ा ज़ुकिरल्लाहु वजिलत क़ुलूबुहुम वस्साबिरीना अला मा असाबहुम वल्मुक़ीमिस सलाति व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून वलबुदन जअलनाहा लकुम मिन शआइरिल्लाहि लकुम फ़ीहा खैर फ़ज़कुरु इस्मल्लाहि अलैहा सवाफ़ फ़इज़ा वजबत जुनूबुहा फ़कुलू मिनहा वअतिमुल क़ानिअ वल मुअतर कज़ालिक सख़रनाहा लकुम लअल्लकुम तशकुरून लन यनालल्लाहा लुहूमुहा वला दिमाउहा वलाकिन यनालुहु तक़वा मिनकुम कज़ालिक सख़रहा लकुम लितुकब्बिरुल्लाहा अला मा हदाकुम वबश्शिरिल मुहसिनीन इन्नल्लाहा युदाफ़िउ लिल्लज़ीना आमनू इन्नल्लाहा ला युहिब्बु कुल्ला ख़व्वानिन कफ़ूर उज़िन लिल्लज़ीना युक़ातलूना बिअन्नहुम ज़ुलिमू व इन्नल्लाहा अला नस्रिहिम लक़दीरुन लिल्लज़ीना उख़रिजू मिन दियारिहिम बिग़ैरि हक़्क़िन इल्ला अन यक़ूलू रब्बुनल्लाह वलौला दफ़्उल्लाहि अन्नास बअदहुम बिबअदिन लहुद्दिमत सवामिअ व बियअ व सलवातुन व मसाजिदु युज़करू फ़ीहा इस्मुल्लाहि कसीरा वलयंसुरन्नल्लाहु मन यंसुरुहु इन्नल्लाहा लक़विय्युन अज़ीज़ الذين إن مكناهم في الأرض أقاموا الصلاة وآتوا الزكاة وأمروا بالمعروف ونهوا عن المنكر ولله عاقبة الأمور وإن يكذبوك فقد كذبت قبلهم قوم نوح وعاد وثمود وقوم إبراهيم وقوم لوط وأصحاب مدين وكذب موسى فأمليت للكافرين ثم أخذتهم فكيف كان نكير فكأي من قرية أهلكناها وهي ظالمة وهي خاوية على عروشها وبئر مؤطرة وقصر مشيد أفلم يسيروا في الأرض فتكون لهم قلوب يأكلون بها أو آذان يسمعون بها فإنها لا تعمى الأبصار ولكن تعمى القلوب التي في الصدور ويستعجلونك بالعذاب ولن يخلف الله وعده وإن يوما عند ربك كألف سنة مما تعدون وكأي من قرية أمليت لها وهي ظالمة ثم أخذتها وإلي المصير قل يا أيها الناس إنما أنا لكم نذير مبين فالذين آمنوا وعملوا الصالحات لهم مغفرة ورزق كريم والذين سعوا في آياتنا معاجزين أولئك أصحاب الجحيم وما أرسلنا من قبلك من رسول ولا نبي إلا إذا تمنى ألقى الشيطان في أمنيته فينسخ الله ما يلقي الشيطان ثم يحكم الله آياته والله عليم حكيم ليجعل ما يلقي الشيطان فتنة للذين في قلوبهم مرض والقاسية قلوبهم وإن الظالمين لفي شقاق بعيد وليعلم الذين أوتوا العلم أنه الحق من ربك فيؤمنوا به فتخبت له قلوبهم وإن الله لهادي الذين آمنوا إلى صراط مستقيم ولا يزال الذين كفروا في مرية منه حتى تأتيهم الساعة بغتة أو يأتيهم عذاب يوم أقيم الملك يومئذ لله يحكم بينهم فالذين آمنوا وعملوا الصالحات في جنات النعيم والذين كفروا وكذبوا بآياتنا فأولئك لهم عذاب مهين والذين حاجروا في سبيل الله ثم قتلوا أو ماتوا ليرزقنهم الله رزقا حسنا وإن الله لهو خير الرازقين ليدخلنهم مدخلا يرضونه وإن الله لعليم حليم
ذلك ومن عاقب بمثل ما عوقب به ثم بغي عليه لينصرنه الله إن الله لعفو غفور ذلك بأن الله يولج الليل في النهار ويولج النهار في الليل وأن الله سميع بصير ذلك بأن الله هو الحق وأن ما يدعون من دونه هو الباطل وأن الله هو العلي الكبير ألم تر أن الله أنزل من السماء ماء فتصبح الأرض مخضرة إن الله لطيف خبير له ما في السماوات وما في الأرض وإن الله لهو الغني الحميد ألم تر أن الله سخر لكم ما في الأرض والفلك تجري في البحر بأمره ويمسك السماء أن تقع على الأرض إلا بإذنه إن الله بالناس لرؤوف رحيم وهو الذي أحياكم ثم يميتكم ثم يحييكم إن الإنسان لكفور لكل أمة جعلنا منسكا هم ناسكوه فلا ينادونك في الأرض فادع إلى ربك إنك لعلى هدى مستقيم وإن جادلوك فقل الله أعلم بما تعملون الله يحكم بينكم يوم القيامة فيما كنتم فيه تختلفون ألم تعلم أن الله يعلم ما في السماء والأرض إن ذلك في كتاب إن ذلك على الله يسير ويعبدون من دون الله ما لم ينزل به سلطانا وما ليس لهم به علم وما للظالمين من نصير وإذا تتلى عليهم آياتنا بينات تعرف في وجوه الذين كفروا المنكر يكادون يسطون بالذين يتلون عليهم آياتنا قل أفأنبئكم بشر من ذلكم النار وعدها الله الذين كفروا وبئس المصير يا أيها الناس ضرب مثل فاستمعوا له إن الذين تدعون من دون الله لن يخلقوا ذبابا ولو اجتمعوا له وإن يسلبهم الذباب شيئا لا يستنقذوا منه ضعف الطالب والمطلوب ما قدر الله حق قدره إن الله لقوي عظيم الله يصطفي من الملائكة رسلا ومن الناس إن الله سميع بصير يعلم ما بين أيديهم وما خلفهم وإلا ترجى الأمور يا أيها الذين آمنوا اركعوا واسجدوا واعبدوا ربكم وافعلوا الخير لعلكم تفلحون وجاهدوا في الله حق جهاده هو اجتباكم وما جعل عليكم في الدين من حرج ملة أبيكم إبراهيم وسماكم المسلمين من قبل وفي هذا ليكون الرسول شهيدا عليكم وتكونوا شهداء على الناس فأقيموا الصلاة وآتوا الزكاة واعتصموا بالله هو مولاكم فنعم المولى ونعم النصير